नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज पळया आयचे खबरो. लाखांश किमतीचे आक्रम मध्य सप्लाय करताना पोलिसांक ताब्यात. गोकर्णात घडली घटना. गोकर्ण वय जेन्ना पीक खाऊ लागली तर न्याय कोणाकडे मागचो असो प्रश्न पडता. जनतेक न्याय दिवचे पोलीस 2 नंबर धंद कन पोलिसाल्या हाती शिरकून पडता. स्वतःचे नाव घाण करून घेतातच तितूंत पोलीस खात्याच्या शिस्तबद्ध अधिकाऱ्याचेर सार्वजनिकालो संशयाचो प्रश्नचिन्ह प्रत्येकाल्या मनात निर्माण जाता. अशीच एक खबर गोकर्णात घडला. काही वर्षांच्यान गोंय राज्यांतल्यान बेकायदेशीर मद्य हाडणं गोकर्णात रेसॉर्ट होमस्टे अंकोलाच्या काही गांवगिऱ्या वाठारात हे मद्य सप्लाय करच्या पोलिसाक बित्त बातमे वयल्यान गोकर्णाच्या ओम बीचा लागीं काल मुद्देमाला सकट ताब्यात घेतले. संतोष लमाणी अशें त्या पोलिसाले नाव असून ह्या पोलिसाले हेजे पयलीं व्याजाक पयशे दिवन बदलेक हमी म्हूण तेमगेली 4 चाकी वाहनां दवन घेवन ते गाडी घेवन राज्य परराज्यांत वयचे नंतर तेमकां सतोवचे अशे प्रकारचे संतोष लमाणी हेंचे विरुद्ध आरोप जावन SP सुमन पेन्नेकर हेंचे कडेन चौकशी नंतर लमाणी हेमकां रामनगर हिंगा वर्गावणी केल्ली. पण ते थंय हजर जालेत ना अशें म्हणटात. काही दिवसां लमाणी हेमी वशिल्यान कदरा पोलीस स्टेशनार येवन परत हे मद्य विकचे धंदे सुरूच दवरले अशें सार्वजनीक म्हणटात. जाल्यार काल बुधवार 12 जुनाक आपल्या वाहनात सुमार 1 लाखापेक्षा जास्त किमतीचे मद्याचे बाटली घेवन गोकर्ण रेसॉर्ट आणि होमस्टे सप्लाय करूं वयतना कर्तव्यात आशिल्ल्या गोकर्ण पोलिसान वाहन थांबेचो प्रयत्न करतलेत त्या पोलिसाल्या आंगाचेर वाहन घालून अपघात करचो प्रयत्नात आसतना शितापेन अखेर गोकर्ण पोलिसान गाडी थांबोवन तपास करतलेत तितूंत लाखांश किमतीचे सोऱ्याचे बाटली आणि संतोष लमाणी हेमगेलो साथी कारवार नंदनगद्दा निवासी निजामुद्दीन हेमकां ताब्यात घेतले. हे धंदे कितले दिवसाच्यान सुरू आशिल्ले हेजी पोलीस सखोल चौकशी करतेर आसात. जाल्यार आज मेळिल्ल्या बातमेनुसार संतोष लमाणी हेमकां जामीन मंजूर जाला अशें कळ्ळां. इतले व्हड केसीक बेगी जामीन मेळना अशें लोक उलयतात. जाल्यार पोलीस खातें खरेंच FIR करतना जनतेक न्याय दितले काय? आपल्या खात्याचो म्हूण तेका सावरतले असो प्रश्नचिन्ह सार्वजनिकाक लागला. सत्य कितें हे येणारो काळच ठरयतलो. पळया पोलीस खातें ह्या प्रकरणाचे कशे जनतेक न्याय दिता ते पळोवचे पडटले. महिला कार चालकान रिव्हर्स घेताना अपघात, 2 जखमी. दांडेली उत्तर कन्नड जिल्ह्याच्या दांडेली संडे मार्केट हिंगा एक महिला कार चालकान गाडी रिव्हर्स घेताना फाटल्यान आशिल्ल्या दुचाकी स्कूटीक धडक मारली. स्कूटीचेर आशिल्ले 2 सवार एलिझाबेथ कल्वकुरी आणि येशुदास कल्वकुरी हेमकां गंभीर जखम जावन दोगांक पुढील उपचारासाठी धारवाड आस्पत्रेत दाखल केला. दांडेली पोलिसांनी या प्रकरणाची नोंद करून पुढील तपास करतेर आसात अशें प्रसार माध्यमांक कळयलां. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात.
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.